तू जुक लग गला रो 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 पैसा खाइले हां पानी ठिया आइची कहीं पानी ठीक देखो तो आज वर्षा केमती होउची आम सकाल टे बाहरिलु वर्षा देखा केमती होउची चाष काम चली पूरा वर्षा होउची सकाल पाखर दिन सारा आज वर्षा होउची देखो वर्षार परिस्थिति केमती अछि छुआ स्कूल जाउचंती बहुत वर्षा होउची सकाल पाखर वर्षा जमा छाड़ू ना उदा सबू उदा हे गला खाली बैग टे छाड़ी की पछर बैग टा अछि छाड़ी की ना मथा पथा सब उदा हे गला प्रबल वर्षा ना हां एना भी हे वर्षा पकोउचू बहुत वर्षा वर्षा पकोच पूरा उदा हे गेले तो हमें इना गां को जाउचे पणसाणिया ना की हे चल चल के आछे बहुत वर्षा होउचू बहुत वर्षा से जगह माने तारो अछि बोली हां करेंट मारचे छोटा टा रही पर चिमचिम कोले करेंट मारचे सेठी चिमचिम गला तो आज हमें घर को बोले हम जे गुटे गाईटा छिला रे घर तार गुटे छुआ हिची तारला देखि आउ ते वर्षा हेची जे पूरा पानी हे जाई छै माने एटा नदी जेमति पुखरी हे जाई छै पुखरीटा एमति गाधई हबो या होची कोई गाछि तांक कुछ कोई ना चला हम पळेया बाटे आछ्या गुंडो कुछ गोरु सब चोरुचंती गोरु सब वर्षा भिजचंती गोरु आइसिया गंध करछि जे माछु छाडचंती ए जे बहुत वर्षा हला ना पूरा गंध हलानी सब रास्ता माने माछु छाडचंती ने आइसिया के माने बासनाडा पूरा भितरे सब पानी हे गेलानी एते वर्षा नदी भलिया पानी हे छै ए पिजुली पाछि ने ए पिजुली गस्ता अछि आ ए नबा केमती हां कि नाती हो टिके परे आसी वर्षा छाड़ आसिल नबा बुझिला बढ़िया पिजुली हिछि हां केडी हिछि एटा देखि आसे चलन देखिया हे कि नाही एटा नाही पिजुली एटा हां समझ भलो होने कोसी उडा ना हे नहीं ना सेटर अछि सेटर अछि वर्षा दिन है गोरु गाई मान सब बाहर अछंदी सब प्रबल वर्षा होछि वर्षा होछि तो वर्षा भागी रहूकी हां काहे वर्षा ए जे होछि वर्षा हां अतर किछ खेती है कि बहुत खेती वाला देनी हां नाउ कखारू हां बहुत चलेला पानी ठिया आइची पानी ना करलेनी गवर्नमेंट दुकान पैसा खाइले हां ना ना पानी ठिया आइची काहे पानी पानी ठिया जाओ देखियो पानी ठेइछु पानी ठिया आइची जनी भेंडी खाली कखारू के पानी ड्रेन तो हिछि ना ड्रेन पुदी छी दिजन ए जो धंदा हम गाँव चल वर्षा रे भेंडी बारे पानी सब नष्ट हो जिवो गछ सब जन्ही गछ भेंडी गछ पानी रो जे ड्रेनेज सुविधा नाही एते पानी एटी गढ़िया भर्ती हेछि पूरा पानी कहीं जुको कहीं जुको एटा मोर हाथ लागी छी तू जुको लग गला रो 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 दे बस कहीं जावे एटा ऐसा खसला रो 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 लागो जुको दीदी घोंस दे तोल घोंस दे देखी छल्ला जुको हे घर को जाउ जुको लाग गला हां ए किसर रांधा होउची আজি हां किसर रांधा होउची আজি किसर रांधा होउची किसर रांधा होबे हे हम गाई हेछि हारे देखो छोटा गाईटा बुझिमे ना अच्छा जागा एtti गाई खाओ छोटिया बच्चा हेछि ने के दिन हेछि रे काल भरा सकाले ना दियो ना दियो ए दे बुधवार होय छै बुधनी ओ हो हम गाई ही पणस नहीं आसी है पणस गछ हमरे ये बाड़ी हमर
ପଣସ କାହିଁକି? ଦେଖିକି ବାବା ଖସରା ହେଇଛି ଜାଗା ଗୁଡା। ବେ ଆଦି କିସ କରୁଛୁ ଏଠି? ହେ ଆଦି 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 ତୁ କିସ କରୁଛୁ ଘର? ଯାଇନି ଆଜି ସ୍କୁଲ? ଫାଇନାଲି ଆଦି ଆଉ ଚୁଡଲି ପହଞ୍ଚିଗଲେ। କହୁଛ ଆମେ ଯାଉଛେ ଦିଦି ଆଉ ଆଦିକୁ ଛାଡିତେ ସେଣ୍ଟର ଆମେ ଆମ ତାପରେ ଆମେ ଆମ ବାଟରେ ଚାଲିଯିବା। ଚାଲ ଚାଲ ଆମେ ଚାଲ। କେତେ ବର୍ଷ ଚାଲ। ଚାଲୁଛ ପରା ହେଇ। ଆଉ ତୁ ଭାଇନା ହାତରେ କାଢିଦେଲ। ବର୍ଷା ଦିନରେ ଗାଁ ପରିବେଶ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ। ତ ବୋଉ କିସ କରୁଛୁ? ଏ ଚୁଲିରେ ଭାତ ହଉଛି ନା? ଏଇ ଚୁଲିରେ ଭାତ ହଉଛି। ଗ୍ୟାସ୍ ତମର କାହିଁ? ଆଉ ସେଠି ଅଛି ଆମର କେହି ନାହାନ୍ତି ଆଉ ଆମର ଗ୍ୟାସ୍ ଚଲେଇ ପାରିବେନି। ଚୁଲି ଭାତ ଭାରି ଟେଷ୍ଟ କିନ୍ତୁ ନା ଟେଷ୍ଟ ନୁହେଁ? ନୁହେଁ ଟେଷ୍ଟ? ଭାତ ନହେଲେ ହେଇଗଲା। ଭାତ ଖାଇବା ସମୟ ହେଇଗଲା ନା? ଭାତ ଖାଇବା ମୋ 12ଟା ବାଜିଲେ ଚାଷୀ 12ଟା ବେଳେ ଖାଇବ। ହଉ ଆଜି ପାଗ ବହୁତ ବର୍ଷା, ତେଣୁ ଦେଖନ୍ତୁ ଭାତ ସହିତ ବାଇଗଣ ଭଜା ଆଉ ଡାଲି ଆଉ ଆଳୁ ପୁସ୍ତ, ତା ସହିତ ଯେ ଲେମ୍ବୁ ଅଛି ଆଉ ଘିଅ ଅଛି, ଖାଇବା ରାସର। ବସିଯିବା ତାହେଲେ ଆଜି ଖାଇବା। ଯାସ ବସ। ବହୁତ ସୁନ୍ଦର ଖାଇବା, ପୁରା ନିରାମିଷ ଖାଦ୍ୟ ଗୁରୁବାର ଦିନ। ଏଠି ଲେମ୍ବୁ ଅଛି, ବାଇଗଣ ଭଜା ଅଛି, ଆଳୁ ପୁସ୍ତ ଅଛି ଆଉ ଡାଲି ଅଛି। ଭାତ ଗୁଡ଼ାକ ଶାନ୍ତି। ପୁରା ଶାନ୍ତି ଖାଇବା ନୁହଁ? ନିରାମିଷ ଖାଇବା ବହୁତ ଭଲ କିନ୍ତୁ। କିଛି ଆଉ ଗୋଟେ କଞ୍ଚା ଲଙ୍କା କଥା